ए पपिया, ए पपिया, या। आ, कौन है? ओ कीकर गेलियो? और आओ का निकलिया, कीकर आयो? आयो ही जी। ओ काका, म्हार बचपन रो दोस्त है। इने केड़े आंख रे कीड़ा फेल वेड़ा कर दोस्त है रो। ओ म्हार हाथ, म्हार बचपन में हाथ पड़ियो, म्हार बंटा हाथ खेलिया, छापा हाथ खेली, लट्टू हाथ खेलियो। कई कोनी, मन तो फेल लागे। थोड़ा भाई इतना दिन पछे दीख्यो, कई बात है? अरे म्हारो ब्याव आवड़ो है डबो। हाँ। इने कड़ ब्याव आयोड़ो रे। और बात करे। आ एक बचोड़ी है जण दूं और म्हारी बात हुण ले। हाँ। गलती हूँ नेड़ो तेड़ो भी मत दिखी ब्याव में। तो कुंकू पत्र दे। जरा अटके। हाँ, तो मरियो। एक बचोड़ी है जण दे दी। जरा थू अटके मरियो। अरे बचोड़ी है जण दे दी एक कुंकू पत्री। थारा जरा दोस्त है, थू है क्या जरा दोस्त है? दोस्त है जणी दूं हूँ, नी एने पसे मगते ने कोई बुलावे। बे, क्या बेइज्जती करे के कुंकू पत्र दे, ठोक के जरा होत ले। अबे, अबे, काका। अरे, दे दी तो पहले क्या बात करे? हाँ। गलती हूँ मती आई छे, गलती हूँ। हाँ। म्हारो फर्ज बने, दोस्त है जण मैं थने दीनी है। तो कुंकू पत्र मैं देख लेंगे, आगे देख लेंगे। तो म्हारी बात सुन। थारे पे ब्याह होगा, हाँ? हाँ। तो मैं यूं पूछूं, कीकर होयो थारे, लड़की क्या करती है मतलब? लड़की तो पढ़ूड़ी है पूरी एकदम। किन थने दी पढ़ूड़ी? तो मने दीनी पसे। जची कोनी। नाम देख लो। झूठ बोले हो, कूड़ है बोले, एकदम प्योर कूड़ है। ना, तो की जगह होयो थारे ब्याह? अरे बाप मोटो ठेकेदार है। ठेकेदार है? हाँ, हगाई में फॉर्च्यूनर दे, फॉर्च्यूनर। हगाई में फॉर्च्यूनर दे, हाँ। जण थने ब्याह में जेसीबी दे। हाँ, पक्की है। हाँ, ब्याह में। बा पंजा वाली हूँ। हाँ। दे ही हमें पसे। फॉर्च्यूनर घणी है म्हारे। मैं यूं कहता हूँ, एड्रेस तो बता, भाभी जी के घर का एड्रेस। क्यों? म्हारे खाणो खाणे देख ले एड्रेस, एंड एड्रेस में नेड़ो तेड़ो भी मती आई जे। हाँ, ठीक है। एड्रेस इस पे लिखा हुआ काका। चार पांच पहलवान राखूड़ा, एड़ा ठोकेला, एड़ा ठोकेला, जिंदगी भर भूल नी जावेला, खाणो खाणो भूल जावेला। कई कोनो तू मजाक करे, कटे ब्याह होवे, फालतू बात। को पता देना है, धमकी देवना है। ऐसी करे, आई जे मती, जय जे मती, आई, आगे यार दो रवाना है। बीर हटो, यार, हो जो मुंडो भोंयड़ो, हट। ए, इज्जत रहेगी, एड़ी इज्जत रहेगी हमारी। हाँ, खुटड़ा रे पूरा। अब, ए, ओ कयूं, ये ब्याह है, मुंडा दिखे दे रहा। हाँ, सब काका तुम्हारी वजह से हो रहा है ये सब। चुप रे, ठोक के, अने ठोक दूंला पंचायत के। हाँ, जीमण चलना है। ए, जीमण चलना है, बैठे चलना। अरे बतिया। के कोनी है काका? काई कर बदतमीजी दो बैठ के? मेरे को टेंशन है, मेरे को छेड़ो, छेड़ो मत मेरे को काका। कई टेंशन है? हाँ, मार तो काम नहीं करे, मार नहीं छेड़ना आज। अरे ओ कई लेन बैठो है? दिमाग खराब हो गया काका, महाराज पर तो काका। तो कई हो? हाँ, मेरे 35% बनते थे, उसके 32 बनते थे। ए हे, चलो, चलो, हाँ, वो तो उसका शादी हो रहा है, मैं तो कंवारो काका। कंवारो वो 33 वाला ब्याह हुए? हाँ, तो? ओ तो थोना वो कई के ब्याह पक्को हुए? हाँ, वो क्या ब्याह शादी पक्की। देख काका, मने आवे मातो करा, मारा यूं री आवे, हाँ, यूं दूजा काट, अन बेटो काट दे, इनके मन के आणो नहीं है। तो मैं कई करना, मैंने मीडिया माला बांध दी गई। हाँ, मेरी शादी नहीं हुई तो मैं उसकी भी नहीं होने दूंगा। तू गाल दो। हाँ, मैं टिका रहूंगा। पक्की बात? पक्की बात है। तो हाल ही ना, आज जागरण जमे, जागरण है क्या? तोड़ दे पूरे। इस एड्रेस पे चले। चले नहीं, आज दौड़े छोड़। ना, काका, ऊंधो नहीं पड़ जाकर यहाँ पर। तू, मैं बैठा हूँ डप्पा। तू बैठो, तने तो टेंशन है। ले, वो बैठ, बैठ, खराब मत कर। नहीं, यस। ले, बीरो तू आज नहीं किधर बैठना। पक्का? पक्का तू बीरो। आ जा। ए, दास मेल दे वहाँ पर। तो हाल, हाल, मैं पाप काट दूँ। काका? अपन पहले काट बता। ओ गेट। सही है। आज कर रहा हूँ। वही जे। मारी बात सुन। मतलब, एड़ो सेटलमेंट बैठाणो, हाँ, सेटलमेंट। मैं पूरो पाप काट दूँ, तू मतलब, उनको लगना नहीं चाहिए कि हम गड़बड़ करने आए हैं। तो मार मां छोड़ दे। छोरा। काका, ओज मकान है, मन लागे। छोरा, मकान मोटो कोना रे? अब मकान। अबे, हुणे देख, झोपड़ी वन बीजी ना, मकान ने पाई मोटो ही तो। अबे, तो ध्यान रखो, थोड़ा कंट्रोल करो। अपन भी पैसे वाले हैं। तू थोड़ा कड़ो रही हो। हाँ, यस। हाँ, ठा नहीं पड़ना चाहिए। हाँ, चलो, अंदर चलते हैं। दास मेल दूँ। चुप। ध्यान राखजे, ओळ बनी आवेला किनी तरह। नहीं, नहीं, कोई वो तैयारियां पूरी करी है। ठीक है। राम राम सा, राम राम सा। राम राम, राम राम। राम राम, की कैसे? बस बढ़िया है, आनंद मंगल। पानी की जोरदार? जोरदार है। अबे, काका। ए, इना, इना। ओ, आ भाई बनावे? हाँ। है कौन आजा? और मोटो काम है। अब हमारे क्या यहाँ पीछे बिल्डिंग बन रही है ना, तो बिल्डिंग लोन आयो ना हमें तो। हाँ। काई करो काम? काम धंधा घणी है, मारे जमीन बीजी 200-400 बीघा जमीन बीजी, मोटो काम है हो। हाँ। मैं तो कहूँ यार, थाने पड़ोस में आया जण मैं देख्यो, हालियो बाग। आया तो रामा सामा कर लो, मिनी पड़ो राखो नी। हाँ, जरूरी है। बाकी कार्ड तो मारे आयोड़ो, बाहर करो यूं। ए, कार्ड आयोड़ो थाने? हाँ, मारे कार्ड आयोड़ो है। है कई वो ने निकल लियो करे। हाँ, भाई रे। हाँ, निकल। अरे रे, एक नंबर छोरो। छोरो एक नंबर है। अरे, मैं कई पूछूं? 8 बजे हूँ पहला तो दारू हाथ ही नहीं लगा। मैं तुम्हें सही बात बता दूं। हाँ, तो सही बताओ। छोरो एक नंबर है। अच्छा। कोई 5-10 लाख रुपए देवाळा होता है तो देवाळा तो मिनकों री है यार, मर्दों री देवाळा होत नहीं करना। ए, फालतू क्यों बकवास करो? फालतू नहीं कहा अंकल जी, मैंने है माथे है, 1.75 लाख रुपए माथे उतर जाए। क्यों यार, दिवाले है वही तो। हाँ, दिवाले तो है। दिवाले का मारी बात, व्यापारी आदमी चेक बाउंस, मिनकों री है, चेक बाउंस होगा तो होगा। 2 मिनट मारे फोन आयो, बात कर लो। हाँ, कर लो। हाँ। कोई कंपनी रो कई? कंपनी रो? हाँ, अरे, जण मैं काट दी बात। मारी बात सुणो। हाँ। हाँ, मारो तो फर्ज हो, केवणे रो। हाँ। बाकी थारी छोरी ने खाडा में फेंको तो नहीं, खाडा में क्यों? मैं तो पैठ अच्छी होनी थे, यूं बकवास कर रिया हो फालतू यार, यूं थोड़ी चले। सुनो, देखो, हाँ। मैं आज तक भी कदी नाली में पड़्यो नहीं देख्यो। हाँ, नहीं, नहीं, दो बार देख्यो काका, दो बार नाली में। कदी होगो तो होगो, बाकी मैं नाली में पड़्यो नहीं देख्यो इने। कदी कदी ज्यादा ज्यादा ले ले जण हो जावे। यूं थोड़ी हो यार, अरे हाँ, फालतू बातां करो तो। ओ जिको थे देख्यो के निकित के नाम है रे? निखिल है काका। एड़ो बढ़िया छोरो है, मारी बात सुणो, कोई मुजरा रो कोई दुख हो जिको हमें तो बंद कर दियो, हम उदी नहीं जा, पहला बेटे रोज उठ पड़्यो रहे तो। एड़ी फालतू बातां मत करो, गैली गैली, बढ़िया बात कहो कोई ढंग री। भाई है जी के तो। हाँ, गैली गैली बातां करो थे फालतू री। बात तो एड़ी है। हाँ। दारू पिए पर लड़ाई नहीं करे। हाँ, और दारू पीने उल्टियों बंद कर। ओ दारू भी पिए रो। दारू तो पिए पर लड़ाई नहीं करे। उल्टियों बंद करे दारू पीने। हाँ। हाँ, खरो, खरो। ए, फालतू बकवास करो थे तो यार, हाँ। नहीं, बकवास नहीं करे। वो तो बकवास ही है, और काई कर रिया हो तो? मारे तो केवणा रे बाहर जाओ, इणवा तो क्या मैं मारो कोई लेण देण, मैं तो खाडा में फेंको। अरे रुको तो सरी, बैठो तो ही जाओ। थाने काई आवे? हाँ, मने मिर्गी छोड़ने हैंग आवे। मिर्गी आवे थाने? कदे कदे आ जावे। मैं तो आयो थारो भले यारू केवा, बाकी मारो कोई लेण देणो। काई काका? नहीं, भले ही, पण तो रुको, हौल तो बैठो, आराम बात तो करो, हौल। मारी बात सुणो, एक बतूं, मैं बतूं रे। हाँ, काका बतो। कोई बड़ी बात कोनी, देखो, कोई 5-10 लाख रो देवाळो है ना भाई, अगर पनी जी तो थाने देखो, उतार दीजो। अच्छा। और दारू पिए कोई मोटी कोई दुख है कोनी ने, हाल मरे कोनी, हाल मरे जेड़ो कोनी। थोड़ा दिन हौलो जी डॉक्टर अरे क्यों बकवास करो थे तो यार, हाँ। हाँ, थे यही कंवारा है कई? हाँ? काई बात? काई करे? मोटो व्यापार है वो। यो, केड़ो? मैं तो क्या ना, मेरे तो बड़े बिजनेस है। Export, export, export. Export बाहर, बाहर। ये जो कांदा की पूली होती है ना, ये लंदन भेजता हूँ, कांदा की पूली। अच्छा। ये कांदा की पूली, लंदन में कोई कांदा की सब्जी खाता नहीं है। अच्छा। तो कांदा की पूली लंदन जाती है। ठीक है, जण बिजनेस बहुत तगड़ो है। अठे कांदा की पूली 5 रुपया मिले, बठे 3500 रुपया में बिके। एक कांदा की पूली 3500 रुपया में। अच्छा। तो मैं कोई दारू तो पीता नहीं हूँ। अच्छा। और मारे पाए अभी माथे नहीं है। हाँ। तो मैं देखो मार दो यार, यूं करे। ए, थप्पड़ ठोकी मार। स्पीड, स्पीड कम, स्पीड कम, स्पीड कम। कोई बात नहीं, कोई बात नहीं। हाँ, काका। बात रे। हमारे भाई बताओ ना, पूछो ना यार, खाली बात करना है। देख साहब, मालूम नहीं, ठीक, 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 राम राम, राम राम, ठेकेदार, राम राम, बीर जा। पापा, ये दो जना तो बकवास करता फालतू। अच्छा, चुप रह। अरे यार, मैं तो मारी छोरी ने खाडा में नाख दी। हेलो। हेलो जानू। हाँ। बहुत बड़ा लफड़ा हो गया है। क्या हुआ? जो आपके घर के पास दो काका भतीजा रहते हैं ना, हाँ। वो मेरे पापा को आज बहुत आपके बारे में भिड़का के गए हैं। क्या बोला उन्होंने? उन्होंने आपके बारे में बोला कि आप ड्रिंक करते हो। ड्रिंक? और मैं? और कहा कि आप मुजरा में जाते हो। मुजरा? हाँ, ये सब बोल के गए आपके बारे में। ठीक है, मैं लोगों रे बंदोली में नाच्यो, मैं मुजरा देखूं। पपिया, तू तो गयो। काका। मैं केड़ो कलाकार हूँ? अरे, मैं मोटो कलाकार। काका। हाँ। बिने तो बिकन घाल दियो आपा। पक्को? हाँ। मैं मारी नहीं वे तो बिने नहीं वे। दास मेल दियो। काका। हाँ। हमें मारो ब्याव रो की करे कनी? तू होच मत कर। हाँ। मैं थारे एड़ो डीजे ने बीजो धूम धड़ाको करूँला मामलो, बंदोली पक्की है थारे। बंदोली? अरे हाँ। हाँ, हाँ। तू इंतजार कर थोड़ा टाइम रो। हाँ, मैं मार टाइम रो। बंदोली आवे है। बंदोली आवे। ओ काको, बंदोली रो नाम कीकर लेवे? हो सके काका रो कोई जुगाड़ आयो वे मारो ब्याव रो। बंदोली हो, मारे ही बंदोली होए। खुद तो बैठो अखंड कंवारो और मारो ब्याव तोड़ाई। इणी आज बारात निकाल रहा हूँ। पपिया! ए पपिया! बारे मार रे! आज बने बींद बणा ने रे। कुण आ रे, कुण आ? पपिया ने हाका का। अब कीकर आया? थारी बंदोली निकालण वास्ते। अब ब्याव तो, बंदोली। ब्याव तो थारा ने। मारे जाणे भोले जी रो ब्याव तोड़ावा तू, है? मैं कदे नशो कीनो? ए काका! ए काका! श्याणा, की करियो मामला? मैं काई नी करियो काका, दोरो घणो ठोक्यो। अरे बात को? हाँ। जेड़ा करोला, तेड़ा भरोला। मिलियन माला बिन मोदी के? हाँ। अरे मजो को। काका! काको सही कह्यो के जको करेला वो भरेला। पर हाँ, एक बात है, हाँ। जब तक मारे चौरिया रो धुओं नी लागे, मैं ही दूजा रे चौरिया रो धुओं नी लागे दूंला। मारो नाम पपियो है।